ए जी। का हो धान। है पहले मोबाइल धरा है नी। ए जी। हाँ द्रुपति के हाँ। 5 गो मर्द कहाँ से अइलन स? तो का तू चाहत का पाँच गो कइल। एकदम भठिहरे है का जी। हाँ एकदम जनाला कि मने सहूर नहीं है हमरो कैसे ही बोले नी। तब का कही आ हम। मने आपसे हम पूछ सकते तो आप बता नहीं की सकत। बिल्कुल बिल्कुल तई तनी की हास्य कनी है ना। अब एकर उत्तर सुना। हाँ ओमा शर्त रहे कि हाँ। जे मछली के आँख में मार दी ना तीर हम्म, ओकरे ले वो द्रौपदी के ब्याह हो जी। हाँ, तो अर्जुन मार दहलन। हम्म, तो अर्जुन को हो गईली। हम्म, तो पाँचों जना के चारों जना के ब्याह ना भई रहे। हम्म, घरे लेके अलन तो माई कुछ करत रहली। हम्म, कहलन जे माई देखाई माई देखाई माई देखाई क्या कौन वस्तु लेके बन कौन फल लेके बन तो माई कहलस ना बे देखा ले हम्म, कि जवन कुछ भी होके लियल बढ़ जा आपस में बांट लो जा। हाँ, तो पहले के आदमी बात पर मर मिट जात रहन। हाँ। इसलिए अब उ पाँचों एक ही पर लोग रह गइल उहो बेचारी पाँचों जना के समेट के रह गइल ओकरा के सैल्यूट बा।